ॐ श्रीगजाननस्तोत्रम्। देवर्षि उवाचुः विदेहरूपं भवबन्धहारं सदाश्वनिष्ठं स्वसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विविबोधहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमनाशकारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेव मगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजस्संस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं सुयोगहीनं प्रवदन्ति तत्स्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं ग्रैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नाथ घृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानमचिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानामिह सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं ह्यसुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं द्वन्द्वस्य यानेन च नाशरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्यप्रकाशास्त एवं हस्ताः सचतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढमकालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्द्यमेवम् अचालकं चालकवेजरूपं
गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगेश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया सुसन्ध्यं निवृत्तिमात्रं ह्यजमव्ययं तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेन तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव जिह्वेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजानन त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवैवै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। ॐ श्रीगजानन स्तोत्रम्। देवर्षि उवाचुः विदेहरूपं भवबन्धहारं सदा स्वनिष्ठं स्वसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विविबोधहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमनाशकारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेव मगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजस्संस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं सुयोगहीनं प्रवदन्ति तत्स्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं ग्रैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नाथ घृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानमचिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानामिह सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं ह्यसुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम्
अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासम्। द्वन्द्वस्य यानेन च नाशरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुःपदार्था विविध्यप्रकाशास्त एवं हस्ताः सचतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढमकालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्द्यमेवम् अचालकं चालकवेजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगेश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया सुसन्ध्यं निवृत्तिमात्रं ह्यजमव्ययं तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेन तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव जिह्वेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजानन त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवैवै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। ॐ श्रीगजाननस्तोत्रम्। देवर्षि उवाचुः विदेहरूपं भवबन्धहारं सदाश्वनिष्ठं स्वसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विविबोधहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमनाशकारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेव मगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजस्संस्थं न समीरसंस्थं नखेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः।
न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तम् गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं सुयोगहीनं प्रवदन्ति तत्स्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं ग्रैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः। तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नाथ घृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि। अतो महात्मानमचिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानामिह सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं ह्यसुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। अनन्तबाहुं मूषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं द्वन्द्वस्य यानेन च नाशरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुः पदार्था विविध्य प्रकाशास्त एवं हस्ताः सचतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाकुमारूढमकालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्द्यमेवम् अचालकं चालकवेजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगेश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया सुसन्ध्यं निवृत्तिमात्रं ह्यजमव्ययं तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेन तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव जिह्वेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजानन त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवैवै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। ॐ श्रीगजाननस्तोत्रम्
देवर्षि उवाचुः विदेहरूपं भवबन्धहारं सदा स्वनिष्ठं स्वसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः मुनीन्द्रवन्यं विविबोधहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमनाशकारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः जगत्प्रमाणं जगदीशमेव मगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजस्संस्थं न समीरसंस्थं न खेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं सुयोगहीनं प्रवदन्ति तत्स्थं गजाननं भक्तियुतं भजामः अनागतं ग्रैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः यदि त्वया नाथ घृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानमचिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानामिह सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः सुरेन्द्रसेव्यं ह्यसुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मुषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः अनन्तबाहुं मुषकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं द्वन्द्वस्य यानेन च नाशरूपं गजाननं भक्तियुतं भजामः चतुःपदार्था विविध्यप्रकाशास्त एवं हस्ताः सचतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः महाकुमारूढमकालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायिकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्द्यमेवम् अचालकं चालकवेजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः
शिवादिदेवैश्च खगैश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया सुसन्ध्यं निवृत्तिमात्रं ह्यजमव्ययं तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेन तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव जिह्वेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजानन त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवैवै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः। ॐ श्रीगजाननस्तोत्रम्। देवर्षि उवाचुः विदेहरूपं भवबन्धहारं सदाश्वनिष्ठं स्वसुखप्रदत्तम् अमेयसाङ्ख्येन च लक्ष्मीशं गजाननं भक्तियुतं भजामः। मुनीन्द्रवन्यं विविबोधहीनं सुबुद्धिदं बुद्धिधरं प्रशान्तं विकारहीनं सकलाङ्गकं वै गजाननं भक्तियुतं भजामः। अमेयरूपं हृदि संस्थितं तं ब्रह्माहमेकं भ्रमनाशकारम् अनादिमध्यान्तमपाररूपं गजाननं भक्तियुतं भजामः। जगत्प्रमाणं जगदीशमेव मगम्यमाद्यं जगदादिहीनम् अनात्मनां मोहप्रदं पुराणं गजाननं भक्तियुतं भजामः। न पृथ्वीरूपं न जलप्रकाशं न तेजस्संस्थं न समीरसंस्थं नखेगतं पञ्चविभूतिहीनं गजाननं भक्तियुतं भजामः। न विश्वगं तैजसगं न प्राज्ञं समष्टिव्यष्टिस्थमनन्तगं तं गुणैर्विहीनं परमार्थभूतं गजाननं भक्तियुतं भजामः। गुणेशगं नैव च बिन्दुसंस्थं न देहिनं बोधमयं न दुष्टिं सुयोगहीनं प्रवदन्ति तत्स्थं गजाननं भक्तियुतं भजामः। अनागतं ग्रैवगतं गणेशं कथं तदाकारमयं वदामः तथापि सर्वं प्रतिदेहसंस्थं गजाननं भक्तियुतं भजामः। यदि त्वया नाथ घृतं न किञ्चित् तदा कथं सर्वमिदं भजामि अतो महात्मानमचिन्त्यमेवं गजाननं भक्तियुतं भजामः। सुसिद्धिदं भक्तजनस्य देवं सकामिकानामिह सौख्यदं तम् अकामिकानां भवबन्धहारं गजाननं भक्तियुतं भजामः। सुरेन्द्रसेव्यं ह्यसुरैः सुसेव्यं समानभावेन विराजयन्तम् अनन्तबाहुं मुषकध्वजत्वं
गजाननं भक्तियुतं भजामः। अनन्तबाहुं मुसकध्वजत्वं गजाननं भक्तियुतं भजामः। सदा सुखानन्दमयं जले च समुद्रजे इक्षुरसे निवासं द्वन्द्वस्य यानेन च नाशरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। चतुः पदार्था विविध्य प्रकाशास्त एवं हस्ताः सचतुर्भुजं तम् अनाथनाथं च महोदरं वे गजाननं भक्तियुतं भजामः। महाखुमारूढमकालकालं विदेहयोगेन च लभ्यमानम् अमायिनं मायकमोहदं तं गजाननं भक्तियुतं भजामः। रविस्वरूपं रविभासहीनं हरिस्वरूपं हरिबोधहीनं शिवस्वरूपं शिवभासनासं गजाननं भक्तियुतं भजामः। महेश्वरीस्थं च सुशक्तिहीनं प्रभुं परेशं परवन्द्यमेवम् अचालकं चालकवेजरूपं गजाननं भक्तियुतं भजामः। शिवादिदेवैश्च खगेश्च वन्यं नरैर्लतावृक्षपशुप्रमुख्यैः चराचरैर्लोकविहीनमेकं गजाननं भक्तियुतं भजामः। मनोवचोहीनतया सुसन्ध्यं निवृत्तिमात्रं ह्यजमव्ययं तं तथापि देवं पुरसंस्थितं तं गजाननं भक्तियुतं भजामः। वयं सुधन्या गणपस्तवेन तथैव मर्त्यार्चनतस्तथैव गणेशरूपाय कृतास्त्वया तं गजाननं भक्तियुतं भजामः। गजास्य बीजं प्रवदन्ति वेदास्तदेव जिह्वेन च योगिनस्त्वां गच्छन्ति तेनैव गजानन त्वां गजाननं भक्तियुतं भजामः। पुराणवेदाः शिवविष्णुकाद्याः शुक्रादयो ये गणपस्तवैवै विकुण्ठिताः किं च वयं स्तुवीमो गजाननं भक्तियुतं भजामः।